एगो पाइक है। मुरुख सवाद। तो एखन और भी आने का 10 बजे जाते हैं और आज भी रोज कर बात कर मारे बहुत ज़्यादा रोद आए देखे के लिए मिला था 12 बटे। तो आज जैसन कहाँ जाए के नहीं के कहाँ ड्यूटी व्यूटी नहीं के, लेकिन स्पेशल ड्यूटी करेगा है आज घर में ही। और एखन तो जामो फिलहाल आम्बा खाए के लिए। और आज मोर जितना भी घर में कचरा हो जाए साफ सुथर करेगा है, वो साथ में जितना भी कपड़ा रोल में देखा रहे भाई कहाँ से भी आवन है देखा कैसन फेंक हो। यहाँ देखा कपड़ा फेंकल है, ई बट भी फेंकल है, ई ने भी फेंकल है, मतलब ये सब के नहीं सफा करेगा है। तो आज तुम्हार पंपा ढील होए वाला है। तो आम्बा का छोड़ धुआं है, वो आम्बा गाछ है ना वो बहुत ज़्यादा मीठा लगल ओद्दू वाला। तो एखन मैं आम्बा खाए के लिए जामू, ओकर बाद आमू, ओकर बाद फिर से कपड़ा उपड़ा धोए का है। सो स्वागत है रोरे सब मन के फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। तो चलो जाइला आम्बा खाए के लिए। अचार बनी, अचार यहाँ तो अचार बनिए जाए। पूरा खाली खाली है टोली। उसन तो आंबा का छीने भी आहे हुने भी आहे, सब बटे लग जा है पूरा आंबा गिरे के लगे। लेकिन सबसे मीठा वाला आंबा कहले ये वाला लगेला, पाइक जाहे भी पूरा लाल लाल दिसत है। पाइक है कि नहीं? कांचा है। कांचा के लेगो था का करबा ओई मियाँ। गोटे पाइक है पूरा खत्म हो गेलक जे पाकल खाली कितना बेस लागेली गछक। सुखाए के लिए था कि बेचे के लिए? पाकल को बेस लागेला बचवा ना खत्म कर दवा। कौन के पाकल खाई बगीचा में तो? हाँ बगीचा में खट्टा वाला लगेली, वो कितना मीठा लगेला देखा नहीं। पूरा डासा है, थोड़े थोड़े बचाए रखा। के नहीं खाता है वो, के नहीं खाबे ये बाबा रे खत्म कर दे था। खाए चाहिए लेकिन हम नहीं पहुंचा थी देर में बेस है बड़ी दूर वो दिख जाता। उजाले लो रे की जात आंबा दिखा आंबा कि दिदेमता। मुरुख सवाद लागेला पाकेल हले, लेकिन कांचा है खनी मनी सब कांचा कांचा है नहीं पाई है। अरे सवाद है कोई के तो देमता है तो। हां देमता है, ये तो चाबत है मोर गोड़ के। एगो पाइक है तो ई पाइक है बहुत सवाद लागेला, मुरुख सवाद लागेल। पानी तो नखे यहाँ घसड़े के पड़ी। एकर मूड़ी कर जोन गद है से के घसड़ के खाले घाव नहीं होएला। देमता तो मुरुख कोने कोने ढुकत है जे पता नहीं। मुरुख सवाद। यहाँ कर पाकल आंबा नहीं सबसे मुरुख गादू गादू रहेला और मुरुख बेस लागेला। ठीक है लेकिन कांचा में ही खत्म कर देता है सबके लेके। गांव कर हीरो मन है काय? हाँ वो तो बेसी हीरो है। ये रे आउट ये दे चार रन तो हमार शानदार मारते हुए का नाम है के भाई ताइंदा जजदा। चला आंबा तो खाई ले लो, एखन पारी आहे लुगा धोए के। तो पूरा पूरी इतना कन लुगा धोए का है, थोड़े के नहीं बहुत ज़्यादा। एक्चुअली क्यों ना के घर में आयो खाली आए तो के कहाँ धोआबे, मोह धोना इस लुगा। चलो फाइनली ख़त्म हो गया धोआ धोई, बस सुखाए का है। कैसा लगल पूछा तो? का करत हिस अम्बा? बहुत भयंकर रोता है। देखो यार बादल कितना गजब लागत है आज कर बादल। पानी आग वाला रहे लेकिन नहीं आवत है, हवा धुक्का ही ने उड़िया के ले गलक, लेकिन जन बादल आहे नहीं मस्त लागत है। और एखन हमर 6 बजत है, सांझी कर 6 बजत है, लेकिन एखन तक सांझ नहीं हुई है, 7 बजे सांझ होइला। मौसम लेकिन बहुत ज़्यादा ब्यूटीफुल है आज कर, और हवा धुक्का हमर हिने से आवेला, घर में क्यों ना खाए। देखा धुआं बेरा है। हाँ, बस घर में रह रही के बहुत ज़्यादा बोर लग जाते हैं। एडिटिंग कर कितना एडिटिंग कर रहे यार, बुला उली नहीं होल नहीं, थोड़े अच्छा नहीं लगेला। और हमारे गाँव में तो ऐसा कुछ खेल ख्याल भी नहीं होला, कहाँ जाऊँ एखन फिर से और काम करे पड़ी। सो चला बहुत ज़्यादा रात हो गलक, पूरा 12 बजे वाला है, 11:54 हुई है। और काम मन भी हो गलक आजकल जन की एडिटिंग काम रहे से, और कहीं इन्हें जावा जावे नहीं। हमार सांझी घड़ी थोड़े हवा धोखा चलक और पानी भी आलक, तो कहाँ जाए नहीं पालो और वसन कुछ वीडियो बनाई नहीं पालो। सो चलो आज के ब्लॉग के ऐसे ख़त्म करता हूँ। अगर ब्लॉग अच्छा लग रही है सो लाइक शेयर, साथ में चैनल में नया तो चैनल का सब्सक्राइब कर दे। तो अगला ब्लॉग में इसमें मिलते रहा। तो सो मन के जोहार आए, नमस्कार आए और गुड नाइट।